का हो माई खाना बन गइल बा? ना अबे नहीं खेबा ना। हाँ भूख लाग रहा हो। जो काम करके खेत में तो खाना बनल ताके खइए अबे काम हम करबे ना कइले तो तर भूखे लगोई। अच्छा ठीक बजा दे तब। जो चलो मारी घर तले की खेत में जाके बा। चलो खेतों घूमले आवो का करो। चलो माई खाली खेत उत तनी देखे के बिया बाल के दिन बा कुल आर कुल कर बा बिये जब डाला ही के बा तो बोले तो खाना गाना खाई ली क्या करे के बा। चलो बड़ा साला ही पनियो न बड़ा खा हो गइल बा जवन न बिया के ताव हो गइल बा। ये तो ये क्या करता है हैं का पहले करता मतलब तो भाई बच्चा जान जा ही चुप पर चले शराब पी के गुंडई करते हैं तू जान जा मरत करे हैं ये क्या करता है हमर भाई के माई के बारे में बोलबो ना तो काट दे मुड़िया हम जानत नहीं खतो। कहना तो भाई पी के सारा गुंडे करते हैं तू यार कौन करता खेला बिना मरता तू मर जी बस तू जाता नहीं चल बे हैं हमार भाई के माई के बारे में मत बोलन तो काट दे। कहे ना बोल बिना खेला जान जा मरता जान जा यार कौन करता रे अब तो भाई देखता चुप पर शराब पी के अपन जान जा ढंग लाल बा हैं गुंडगी करता सर भैया तू बार से खेले बिना मरता रे जान जाजे हैं ससुरा कहाँ करता नहीं मर जे यही तरह जान जाजे आज कौन करते बिना खैले हैं जा न तू जा जा। हाँ तो ठीक बा जा हम तो जाते बानी बाकी ससुर तू यही तरह मर जे जान जाजे बिना खैले अब हम जाते बानी। हाँ जा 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 जाते बानी तू खेले और के पुराना न हो गइल बानु सब बुढ़ावाई इनके तन चियो बानी सब हां शर्म नहीं खे बताओ तो भाई हम सब पर सारा पी के भूखा ते तू आज कौन कर बिना खेले मर चला तो अरे मत आदमी ने घर बिगाड़ देता ना घर बिगाड़ चला तुमने घर बिगाड़ तो जान भेजे हम घर बिगाड़ता नहीं खेला बिना मर चला जान चल भाई एक सारा पी के भूखा ते चुप पर जा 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 खेला बिना मर जान भेजे जा तू जा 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 घर बिगाड़ दे बजाय यही तरह निकलो थोड़ा हटावा मर चला मर बुढ़ावा कोई सही बात नहीं खे न कह। चलो घरे देखो तनी का होता चलो चलो का करबो देखल जाई जो खाना हो गइल मई खाना हो गइल त ले अब खाई तनी आइनी है यार और कौन क के कुल हो गइल बा बिया हुआ डाले के बा अब बार कुल हो गइल बा ले आ तनी ए अब खा ले। चलो अब तनी आराम उराम कइला आ करके बा छोटका पढ़ के नहीं खे जो तब करे के देख ले ले अबे खइले वाले नहीं खे तब ले ले आओ तनी ओकरा के काहे आज लेट हो गइल तो समझे में नहीं खे आवत तन ये मर दिया तो तुम चांद सिगरेट के तो ऐसे मजे कुछ और बाटे तो मजा आ गयो किनार मजा आइलो तो किनार रे पर तो मजा आइलो तो मजा बात आइलो तो हां जो हो जाए के पिए नो और जा चले कि ये के खुदी ना नो आ पैसा दे तो मत ले हां घरे पता ना चले अरे ना पता चली मम्मी कोई कि पढ़े के ना कोई लड़ाई करना सुन का रे भाई काहे लेट हो गइल ह अरे भैया लेट आज भइल बा। अरे भाई भैया जान तो मैडम जी कहतली कि होय पढ़ के जाए के बत हम कनी जगह तीनों जने पढ़ के जाए की पूछ ले भैया पूछ ले बच्चा दोस्तन जा करिया जा कि तब रुक जातन जा हमनियो कहियो दोस्त ना बाकी आखिर ऐसे रुक जा बस कनी ऐसा नहीं चले जा चला माई के तना तबा बिया तारा के कब काल ले जाए में के अबे आई ना भूख लागल बहुत मर दे जना मम्मी सुन मम्मी रे मम्मी खाना दे तो हां कहां बोल बच्चा होता त मुंह सुखा बोलबे एकदम खइला बिनु हो। अरे जोर से दम भूख लगा बस खाना पहले काट धर का रख दे घर में कार खाना तो बैठा जा बैठा रे हम तो एकदम जोर से भूख लगा बरे मम्मी बैठा जूता ये खोल दी ना हां खोल दे सुन और जल्दी खाए का लिया रे मम्मी लखा अरे बाबा तुम खा तो जल्दी तुम भूख लगा बहुत तेजी में तुम रे खा
ला एकदम मुंह सुखा न गुल बटे मैडम जी रुकवा देली कह देली कि तनी हइयो कि तबियत पड़ जाए कि तनी नहीं जाए कि तुम कोने दम पड़ के देता नहीं कि दहरिया में लट करत रहला तारा ना जानला अरे खा ला अरे भाई एकदम पानी न खाने के मुंह सुखा न गुल बा हाथ धो देनी मम्मी दम जोर से दबा तना जोर से भूख लागल कि दम रोटी खा गई थी मम्मी ये अच्छा एगो बात कही हऊ ना एगो हऊ बाटे बड़ा का हां तेवन ना हमनी का 5 बीघा का अथी बटुए हसियत आ उ बिचावा में मालिक बनल सोचता आधा बाटे का पर के का करी हटा देती तो बढ़िया बनल था। अरे मैं ऐसे मत कह भैया मैं हम अब रास्ता में रही तो भैया मेरा कोरा पटाई के लेकर मम्मी ऐसे मत कह भैया के अरे तो आज ना भैया जानता एक दिन दुश्मन हुए हो जाई भैया आज दुश्मन हो ना कि तारा के मार के बिक दई या तू बड़ा तो नरम हो रहा तो मार के बड़ी तो बिके न दई या मर ले लई बतिया दे दो सही कहत मम्मी हमरो के लागत है ये कर दिया अब तो मम्मी कोनो उपाय सोच रे मम्मी जल्दी अब आज उनके रात में ना आज उसके तही ना जाए देवे के खूब बढ़िया बढ़िया बनावे के आ कह दिए बच्चा खा ला आ रात में उनकर काम खत्म कर दे सही कहत मम्मी तो ठीक है ना के बोले कोई हजन हां रे ना मम्मी कहल जाला हां के बोले ना काम हटा दे दिया के पूछबो करना तो केन कहां कहीं गोइल बाटे घूमे हां हम कम नानी गए गुल बनम ला अच्छा खा ले हिया जो खा बढ़िया से खइहा हाँ खही के ना बा बिया हुआ कुल डलाइए गई सोचनी है कि बिया हुआ डला गुल बा खाओ के आराम से खा ला भूख लगल ना अरे ठीक बा माई तब हम जा तनी खरिहानी खा ले हनी ओही जे ना बच्चा खरियानी काहे के जीवा घरे सुत रहा है बेरा घर बे हां सुता घरे में का जे के खरियानी अच्छा ठीक है बा हां तो सुता ही लेवे लेवल लियो तनी ठीक है बा का बात बाज माई कहती है घर ही सुते के इतना दिन में एको दिन ना कलसियो चलो जाए तो माई महतारी है कहती है तो करो बात मानिए लेता नहीं चलो कोनो बात नहीं खेल एजे सुतल जाए चलो ठीक है बा सुत मार यही तो मोर यही तो अच्छा चल अब काम खत्म हो गइल ना ये रोजिया में फेंक देबे की हां एकरे में फेंक देबे की लपट के ना अरे माई तू का कैलू ह तू मंगले रह तू हमर प्राण तो हम अपन गला काट के तहरा के दे देल रहती तू का कैलू है माई